सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आरिफ मोहम्मद खान लेलन बिहार के 42वां राज्यपाल पद के शपथ। राज्यपाल कहलन कि ऊ बिहार के सेवक के रूप में अयलन हे। प्रयागराज में संगम तट पर बसल टेंट शहर, जेकरा में 40 करोड़ आदमी करतन निवास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दिल्ली में करतन कैकन विकास योजना के उद्घाटन। देश देशांतर मगहिया दलान अपन 187वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। जेहल में जातीय भेदभाव रोके लेल नियम जल्दीए बनावल जायत। सेंसेक्स 1436 अंक ऊपरे चढ़ल। बीपीएससी 17वीं परीक्षा के लेके पिके लइकन के साथे पटना गांधी मैदान में आमरण अनशन पर बैठल हथ। अवैध बालू खनन के पता देवे वालन के सरकार देलक इनाम। जमुई में पिकनिक मना के लौटैत 4 लइकन के पिकअप पलटे से हो गयल मौत। नया साल पर अमेरिका यूरोप में गोलीबारी से है दहशत। अबले 29 आदमी के है मौत के खबर। बांग्लादेश में आजादी के श्रेय अब जियाउल रहमान के देल जा रहा है। नेपाल में 4.8 तीव्रता के भूकंप आयल, जान माल के कोनो क्षति के खबर न है। कल माने बिफे के गया जी रहल सबला ठंडा, पारा 5.8 डिग्री तक पहुंच गलक। गया डोभी नेशनल हाईवे पर नशा में धुत एगो कार ड्राइवर मोटरसाइकिल में धक्का मारल, जेकरा में चचा भतीजा के हो गेल मौत। मनु, गुकेश, हरमनप्रीत आउ परवीन के भेटायल खेल रत्न पुरस्कार। आओ अब कुछ खेल के समाचार। आज के ऑस्ट्रेलिया भारत के बीच खेले जाए वाला 5वां टेस्ट मैच में कप्तान रोहित शर्मा के ड्रॉप कल जा सके है। न्यूजीलैंड श्रीलंका से T20 series 2-1 से जीत लेलक। पहिल बेर 17 गो पैरा खिलाड़ी के देल गेल अर्जुन पुरस्कार। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।